रहीम अस्सलाम वालेकुम जनाब मां इंसाफ अली मेमन तव्हांजे मुंहिंजे सिंधी चैनल समझो ऐं समझायो सां गॾु जनाब तव्हां जेकॾहिं को इंटरनेट जो पैकेज कयो था जेको मखसूस हूंदो आहे सपोज़ कयो 1 GB जो आहे या 5 GB जो आहे पैकेज त हले पियो ऐं जॾहिं पैकेज ख़तमु थिए थो तव्हांखे का बि नोटिफिकेशन कोन थी अचे ऐं तव्हांखे का बि उन जे बारे में का ख़बर कोन थी पए ऐं तव्हांजो बैलेंस बि ख़तमु थी थो वञे ऐं जेकॾहिं इन मुश्किल ऐं इन परेशानी खां बचणु चाहियो था त अॼु इन जो हिकिड़ो आसान हल आउं तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां ऐं जेकॾहिं इहो तव्हां ॾिसणु चाहियो था सम्झणु चाहियो था त तव्हां आख़िर ताईं मुंहिंजे इन वीडियो खे ॾिसिजो ऐं मूंसां गॾु रहिजो इनशाला तव्हांखे वॾो फ़ाइदो थियण वारो आहे पर जनाब वीडियो शुरू करण खां पहिरीं मुंहिंजी तव्हां सां इहा ई रिक्वेस्ट आहे त हीउ सिंधी चैनल आहे सम्झो सम्झायो प्लीज़ इनखे सब्सक्राइब कयो सब्सक्राइब करण जे लाइ रेड कलर जे बटन खे क्लिक कयो बेल जो आइकॉन ईंदो बेल जे आइकॉन खे बि ज़रूरु क्लिक कजो इन करे जो इन सां ईअं थींदो जो मुंहिंजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचंदी ऐं तव्हां ॾिसी उन खां फ़ाइदो वठी सघंदव ऐं ईअं तव्हांखे करणु खपे छाकाणि जो डेली बेसिस ते का न का नई शइ तव्हांजे लाइ आणींदो रहंदो आहियां जेका कंप्यूटर सां मोबाइल सां रिलेटेड हूंदी आहे जंहिंसां तव्हांखे वॾो फ़ाइदो थियण वारो आहे ऐं मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर करणु न विसारियो कमेंट्स में लिखो त तव्हांखे मुंहिंजा वीडियोज़ कीअं पिया लॻनि ऐं को सुवाल आहे त उहो बि मूंखां पुछी सघो था इनशाला उन जो आउं तव्हांखे जवाबु ॾींदुसि ऐं जनाब हाणे हलूं था वीडियो जी तरफ़ वीडियो में जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त तव्हां पैकेज कयो था पंहिंजे मोबाइल में उहो ज़ाहिर आहे लिमिटेड पैकेज हूंदो आहे को 5 GB जो आहे या 2 GB जो आहे 3 GB जो आहे उनजी डेटा ख़तमु थी वञे उन सां गॾु तव्हांजो बैलेंस बि ख़तमु थी थो वञे हाणे ईअं थिए जो तव्हांखे डेटा ख़तमु थियण खां पहिरीं उन जो नोटिफिकेशन मिली वञे उन सां ईअं थींदो जो तव्हां मुहतात थी वेंदव ऐं पंहिंजो बैलेंस बचाए सघो था उहो कीअं बचाईंदो उन जे लाइ तव्हांखे तव्हांजे मोबाइल जी सेटिंग में वञिणो पवंदो सेटिंग खे ओपन करे वठो जीअं आउं कयां पियो ईअं सेटिंग खे ओपन कंदव सेटिंग खे ओपन करण खां पोइ डेटा यूसेज जे नाले सां इहो सभिनी खां मथे हर मोबाइल में इहो ऑप्शन मौजूदु हूंदो आहे हर एंड्रॉइड में हर सैमसंग में जंहिंमें बि जेको बि मोबाइल तव्हां वटि आहे उन में डेटा यूसेज जे नाले सां मौजूदु हूंदो इन खे क्लिक कयो इन खे क्लिक करण खां पोइ तव्हां ॾिसी सघो था त हिते मूं वटि जीअं त डुअल सिम आहे ज़ोन जी बि आहे टेलीनॉर जी बि आहे हाणे तव्हां वटि जेका बि सिम आहे उन जो हिते नालो हूंदो उन खे क्लिक कयो हाणे जीअं ऐं सपोज़ कयो टेलीनॉर खे क्लिक कयां थो टेलीनॉर खे क्लिक करण खां पोइ इन जी सेलुलर डेटा खे ओपन कंदासीं जीअं ओपन कंदो त हिकिड़ी नई ऑप्शन तव्हां वटि अची वेंदी सेट सेलुलर डेटा लिमिट हाणे लिमिट सेट करणी आहे तव्हांखे त उन में ॾिसी सघो था 2 ऑप्शन आहिनि हिकिड़ो मथे जेको ऑप्शन आहे इन में तव्हां पंहिंजी लिमिट सेट करे सघो था जीअं सपोज़ कयो मूं 5 GB जी लिमिट सेट कई आहे तव्हां वटि जेको पैकेज आहे जेतिरो आहे तव्हां इनखे हेठि मथे करे उनजो सेट कयो सपोज़ कयो त आउं ई 2.7 GB सेट कयां थो हाणे 2.7 GB जो जेको पैकेज मूं वटि थियल आहे उन जी नोटिफिकेशन मूंखे कीअं मिले त उन जे लाइ हेठियूं जेको आहे हाणे सपोज़ कयो इन खे आउं सेट कयां थो 2.3 ते हाणे जॾहिं मुंहिंजो मोबाइल डेटा जेका आहे 2.3 ते पहुचंदी त मोबाइल मूंखे हिकिड़ो नोटिफिकेशन जारी कंदो जंहिंमें हू मूंखे ॿुधाईंदो त तव्हांजो पैकेज ख़तमु थियण वारो आहे ऐं इहो पैकेज ख़तमु थिए पियो ऐं इन सां तव्हांखे इहा ख़बर पवंदी त तव्हांजो पैकेज ख़तमु थियण वारो आहे तव्हां अलर्ट थी वेंदव ऐं तव्हां पंहिंजे मोबाइल डेटा खे पंहिंजो मोबाइल नेट खे ऑफ करे पंहिंजो बैलेंस बचाए सघो था ऐं इहो तमामु हिकिड़ो सुठो तरीक़ो आहे जंहिंसां तव्हां पंहिंजे मोबाइल जी डेटा खे मखसूस ऐं फिक्स करे ऐं पंहिंजी जेको पैसा आहिनि उन्हनि खे बचाए सघो था उन जो हिकिड़ो आसान तरीक़ो आहे हाणे तव्हांखे मूं सम्झाइण जी कोशिशि कई आहे हाणे उमेद आहे त तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो ऐं जेकॾहिं न आहे त तव्हां मूंखां कमेंट्स में ॿीहर पुछी सघो था इनशाला उन जी आउं तव्हांखे ॾींदुसि ऐं इन में डेट बि तव्हां सेट करे सघो था हीअ ॾिसी सघो था हीअ डेट आहे हाणे जीअं सपोज़ कयो 1 जुलाई खां 31 जुलाई ताईं तव्हांजो पैकेज आहे त तव्हां उनखे इहा डेट ॾेई सघो था त मुंहिंजो महीने जो पैकेज आहे हिन में 2.7 GB जी मुंहिंजी लिमिट आहे त हीअ तव्हांखे 3 जुलाई ते जीअं ई तव्हांजो 3 ते थींदो या 31 ते जेकॾहिं 2.3 ते लिमिट पहुचंदी त तव्हांखे नोटिफिकेशन ईंदो त इहो हिकिड़ो तमामु सुठो ऑप्शन आहे इन सां तव्हां पंहिंजो बैलेंस बचाए सघो था ऐं नेट बेफ़िक्र थी हलाए सघो था छो त तव्हांखे नोटिफिकेशन मिली वेंदो उन खां पहिरीं तव्हां पंहिंजे नेट खे ऑफ करे ऐं पंहिंजो बैलेंस बचाए सघो था अॼोको मुंहिंजो ट्यूटोरियल सिर्फ़ु इहो हो त तव्हां पंहिंजी मोबाइल जी डेटा खे यूज़ करे भी तव्हां पंहिंजो बैलेंस कीअं था बचाए सघो ऐं उन
उनखे लिमिट सेट करण जे लाइ सेटिंग में वञी जेको कुझु मूं प्रोसीजर ॿुधायो आहे इहो कंदव त इनशाला तव्हांखे वॾो फ़ाइदो थींदो। हाणे जनाब इजाज़त वठण खां पहिरीं मुंहिंजी यही आहे तव्हां सां रिक्वेस्ट आहे त तव्हांजो मुंहिंजो सिंधी चैनल आहे सम्झो सम्झायो, हिनखे सब्सक्राइब कयो। सब्सक्राइब करण जे लाइ वीडियो जे हेठि बि हिकिड़ो रेड कलर जो सब्सक्राइब जो बटन हूंदो, उनखे क्लिक करे बि तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे सघो था। ऐं ईअं तव्हांखे करणु खपे छो त हीउ तव्हांजो ऐं मुंहिंजो चैनल आहे। ऐं मुंहिंजे वीडियोज़ खे लाइक ऐं शेयर करणु न विसारींदा। कमेंट्स में लिखो त तव्हांखे मुंहिंजा वीडियोज़ कीअं पिया लॻनि, ऐं को सवाल आहे त उहो बि पुछी सघो था, इनशाला हुनजो जवाबु ॾींदुसि। इन सां गॾु आउं तव्हां खां इजाज़त वठां थो इन दुआ सां, अल्लाह तव्हांखे ख़ुशि ऐं आबाद रखे। अल्लाह हाफ़िज़।